99 खाता नू जतरा, मने जतरा बगीचा बई, जतरा बाड़ी बई, है ना? और ईद रई 100, मने 1 एकड़ 30 डिसमिल। ये बगल वाला प्लॉट है। और ओन्टे रई 1433 प्लॉट, 1 एकड़ 8 डिसमिल रई, सीधा स्पष्ट लिखे है जतरा बगीचा। तो नंग्है ई अड्डा जे रई, इत्ता जे जमींदारर रहचर, आरिम अड्डा चिच्चका रहचर कि मने मैं जतरा उतरा लगबाना एदका रहचर। औंगे ईद नंगा गे हक इसिन नू ईद लिखचका रई। तो ई सारा प्रमाण नंगा गुसन रई, हैं? और बाकी अक्कुन माने झारखंड सरकार अजगुन ती जेन चिट्ठी लिखचका रहचकन उपायुक्त गे या झारखंड सरकार गे, तो अजगुन ती चिट्ठी बरचकी रहचा कि सेवा में उपायुक्त राँची, धर्मगुरु बंधन तिग्गा, मुख्य संयोजक ऐतिहासिक राजीव पड़हा जतरा समिति के अभिवेदन पर नियमानुसार कार्रवाई करने के संबंध में। पर्यटन, कला, संस्कृति, खेलकूद, युवा कार्य विभाग झारखंड के पत्रांक इतना इतना महाशय निर्देशानुसार उपर्युक्त विषय प्रासंगिक पत्र की प्रति अनुलग्नक सहित संलग्न करते हुए कहना है कि प्रासंगिक पत्र के माध्यम से प्राप्त धर्मगुरु बंधन तिग्गा, मुख्य संयोजक ऐतिहासिक राजी पड़हा जतरा समिति के अभ्यावेदन में निम्नांकित बिंदुओं पर कार्रवाई करने का अनुरोध किया गया। ऐतिहासिक पड़हा जतरा शक्ति स्थल का सीमांकन कराया जाए। रैयतधारियों को अन्य स्थान पर सरकारी गैरमंजूरा जमीन उपलब्ध कराया जाए। रैयतधारियों के जमीन एवं सरकारी गैरमंजूरा जमीन को पड़हा जतरा मुड़मा के नाम से नामांतरण एवं बंदोबस्त किया जाए। अतः अनुरोध है कि उपर्युक्त बिंदुओं पर नियमानुसार समुचित कार्रवाई करने की कृपा की जाए तथा कृत कार्रवाई से आवेदक तथा इस विभाग को अवगत कराने की कृपा की जाए। ये मधुकांत त्रिपाठी, सरकार के सचिव। तो इस तरह से मने पत्राचार मंजा और पत्राचार मंजका की बाद नू डीसीस भी लिखचस और अदी बाद नू अंचलाधिकारी गे चिट्ठी बरचा और अंचलाधिकारी भी या मने उप विकास आयुक्त राजकीय मेला महोत्सव घोषित करने के हेतु प्रस्ताव उपलब्ध कराने के संबंध में। तो यह राजकीय जतरा की रूप नू, जैसे अक्कुन राजकीय मेला देवघर हिके, आद अंतर्राष्ट्रीय मेला घोषित मंजकी देवघर। तो ईद भी नंग्है सुप्रीम कोर्ट हिको और अगर ईद राजकीय दर्जा दिगे ख़क्खरी कली, तो नंगा गे बरआ काला गे होरमार गे बड़ी दिक्कत मनी, अक्कुन नंग्है व्यवस्था थोड़ा चरमरार की किरकिरी। तो इया भी अक्कुन 5 लाख चिआलनर, लेकिन प्रत्येक साल इया मने 4 करोड़, 5 करोड़ रुपया नंगा गे कार्यक्रम नना खतरी गे, इसन ता आलर गे बरओर, कार्यक्रम नना गे, चाहे नंग्है ये धार्मिक प्रतीक चिन्ह गुट्ठी सारा चीज की सुरक्षा मना गे सरकार इया फंड चिओ। तो ये इदी की फायदा रआ औंगे सरकारीकरण मंजका के बाद में देवघर एन्देर मनी कली कि पूरा आद सारा व्यवस्था ना आद एरा लगी सुरक्षा मनी कली। और इसन तो नंग्है सुप्रीम कोर्ट औंगे मने 90% नंग्है अंडर नू रओ और 10% दिन सरकार एरो आ सुरक्षा चिओ। तो एन्ने लेके ये बहुत सारा मने विस्तृत जानकारी इसके लिए तैसारा सरकार गे और रिपोर्ट मने चढ़ा केरा। और तब इसन नंग्है धार्मिक पर्यटन स्थल की रूप नू ये पूरा पूरी चिन्हित मंजा केरा। और इसके लिए जितना भी प्लॉट रई, इसका टोटल प्लॉटन लगभग 40 एकड़ की मइय्याँ एम इकर की तइकर रअदम। 65 एकड़ तइकर रई, इसका मने नंग्है अधिग्रहण नना गे सीमांकन के अंदर नू लगभग 65 एकड़ चिन्हित नंजका रई। और अदी बाद ये पूरा नक्शा तैयार नंजका रई, है ना, जेका ईद नंग्है एरा ता डहरे गिरी, इदिम नंग्है प्लॉट हिको, मने 348 प्लॉट। मनोजस इन्ना पहले एंगन बआ लियस, ये कुछ प्लॉट आर इसन मने नंजका नर गैर मंजूर वाला, लेकिन ई नक्शा नू एकसन हूँ गैर मंजूर ई मझी नू माने साल। मतलब आर दावा ननर, ई मझी नू कोई भी इसी की अलावे, नंग्है मुड़मा जतरा ई अड्डा के अलावे कोई जमीन इसन मल्ला। है ना, इतरा रई गैर मंजूर, कुछ स्कूल नू रई, फिर अतरा गुट्ठी रई, सेटलमेंट मंजकी रई। हाँ, बगीचा तो पहनई जमीन हिको बा। इसन नंग्है प्रकाश गुआई रई पहनई, मुंडई जमीन गुट्ठी भी नंग्है रई, पहनई जमीन रई गुनू, बगल नू, ये पोल खुटा की बात। मझी ता दू गो प्लॉट जे रई मला, कुछ कुँड़ुख़र की भी रई। तो नंग्है बगीचा से ना पड़ रही क्या था? हाँ, बगीचा सिंगर की को, तिवारी की को। हाँ, पंडरा वाला तिवारी की को। और ई जे सामने कुन खड़ा रअदत, ई जमीन कुछ सहुर गही हिको, है ना? तो होरमर नंगा गे चिआ गे मतलब तैयार रअनर। और त्योहार भी तो नंग्है जतरा बगीचा नू चर्चा रई। लेकिन आस हूँ बाचस कि एंगदा बगर की बेंजा चुंजा रई, ते कुछ बहुत मतलब अगर एंगा गे मदद ननोन तो निमा गे नामे संगे में सदा के लिए रजिस्ट्री पट्टा ननुम चिओम। तो इन्ना नंगा ओक्का लगदत, इसन जे भी फैसला प्रशासन सुनाबो, नांग अडिग रओत नंग्है निर्णय नू। अब जितना उल्ला लग्गिया, लग्गिया, अब इसन भाई एकासे ईदगाह गे अड्डा ख़क्खरा, अन्नेम सरकार और समाज व्यवस्था आदि गे मनो, लेकिन ई अड्डा नू एम स्वतंत्र रआ बेद्दम, एम्है मझी नू अब कोई घुसपैठी मा मनो। इदिन नंग्है अंतिम निर्णय रओ और इदी गे अगर नंगा गे पूरा देश इसन लाखों आलर भी मोराबादी मैदान मेखना पड़ारो, मुड़मा अड्डा भी मेखना पड़ारो, तो नंगा गे मेखोत और ई सरकार ती, ई सरकारन नांग कमचका रअदत। हाँ। ई सरकार नंग्है कमचका हिको और ई सरकार नू भी कत्था नू इयो, अगर सरकार मा मेनो, तो फिर नंगा गे निर्णय होआ गे नांग स्वतंत्र रअदत। लेकिन नंगा गे सरना समाज गे नंग्है शक्तिन, नंग्है अवकाशन, नंग्है व्यवस्थान नंगा गे होरमर गे समझना पड़ारो। नंग्है मझी नू ढेर सारा नेता रअनर, बहुत सारा नेता रअनर। और होरमा नेतारिन नीम अख़आ लक्कर रअदर कि भाई, मने मुखिया लड़ूस भी कभी-कभी बादस कि मला अगर एन थोन कालोन तो एंगा गे वोट मा ख़क्खरो। एन अगर इन्ना चुनाव लड़ना एंगा 5 करोड़ रुपया खर्चा नना बेद्दले, लेकिन एन चुनाव मा लड़ते अख़आ लक्कर। इकला एन वोट ती हेरोन कालोन, अउर एन होरमर दूसरा की गुलाम मनोन कालोन। एन एंग्है समाज की आवाज ढंग ती पोल्लोन चोदा। है ना, ओहन जितकन दोबारा पेंशन एंगा ख़क्खरो, लेकिन दोबारा हो सके। लेकिन अगर नंग्है समाज बरना समय नू भी अगर तैयार रओ, इसन नांग लगभग 1,60,000 नंग्है वोट रई। सरना समाज केवल चाहो नेकन जिताबआ चाहो, अगर पड़हा समाज अगर नंग सशक्त रओत, तो बरना समय नू अपन विधायक मना ओंगनर, जैसन चमरा सिंह खड़ा नंजकत ना। बिसुनपुर ती तीन बार जितचस, अबार हूँ जितचस। एन्नेम पाँच-पाँच गो विधायक कमतारा ई अड्डन ती निर्णय होअर की। लेकिन 1 रुपया की इसन ठेकान मल्ला। 1 रुपया की, जबकि बातारा आदिवासी छात्र संघ की आधा पैसा कालो, आधा पैसा प्रार्थना सभा के बरो, जे भी पैसा बरो, एन्नेम बात मन्ने मनतारा। लेकिन इन्ना एरा इसन एन्दरा भी हालत मल्ला, मने नंग्है इमदा कोहा कोहा नेतर दुनिया गे चंदा चिअनर। इसन सुदर्शन तीन बार जितचस, ओन्टे खरका आस गही सांसद फंड ती एन्दरा हूँ मल्ला। एन्दरा हूँ मल्ला। बंधु तिर्कीस गा बहुत कुछ नन्तादस किंतान मनर की। नंग बादत मला। लेकिन नंग्है सरना विधायक, नंग्है सरना मुख्यमंत्री एन्दरा नना लगी। दूसरा भी गुलामी नन्नर। बड़ा कुछ आलर गे जुड़कर अदर तकलीफ लगो, तेंगा गे कोई परवाह मल्ला। एन हुरमी गुसन बादन और हुरमी गुसन बओन। हक अधिकार और हकीकत बात। तो एमा गे हूँ लग्गी मला इसन सपोर्ट मन्ना ची। माने अशोक भगतस पाँच झनरिन कमदस चिदस और होरमा नेतर कालर आस गही खेड्डन कप्पनर। और इसन बरअर की धर्मगुरु मन्नन तिगस जुत्ता अलाउनर होरमा। नहीं। तो मतलब ये कत्था ये कुर्बात कन, है ना, नंग होरमा नेतर संगे जुड़कत रअदत, नंग्है नेतर भी मिकनर, लेकिन आर गे भी मतलब ई अड्डा के प्रति दर्द मन्ना चाहिए, है ना। और रामेश्वर उराँव के बारे में बआ बेद्दन कि जब आस अनुसूचित जनजाति आयोग की चेयरमैन रहचस और आ चेयरमैन रअर की मतलब एंग्है पहल ती आस ओन्टे मने अनुसूचित जनजाति आयोग गही आयोग गा चिट्ठी लिखचस और एम होरमम केरका रहचकम आस गुसन, डॉक्टर करमा उराँव, हाँ, हाँ, एकदम, एकदम। और ईद एरा लगदर ईद नंग्है अनुसूचित जनजाति आयोग नू जब रामेश्वर उराँव रहचस, तो आ बकी मतलब इया मने प्रोफेसर करमा उराँव, प्रोफेसर प्रवीण उराँव, धर्मगुरु बंधन तिग्गा और अन्ने 50 आलम एम केरका रहचकम। और ई अड्डा के बारे नू बाचकम कि भाई बार बार लड़ाई झगड़ा मनी, आयोग नू रअदय और रिपोर्ट काना ची, बार बार एम या जब एम एड़पा रोका कादम उल्टी एम्है केस मनी कली। परंपरा ने कुँड़ुख़र हूँ मा मनालनर नियर तो आर गे लगाव मइदले मल्ला। लेकिन नंग्है कुँड़ुख़र गे तो एका धरम तीरन आर गे लगाव मन्ना चाहिए। रोका कादम तो एंग्है मइय्याँ तो छेड़छाड़ गही लग्गी कली, मैं लेखा मुक्कन एन छेड़छाड़ ला एंग्है मइय्याँ आरोप लग्गी। कामले हूँ कोई मुक्कन छेड़ी का? माने एफआईआर एन्ने मनी कि छेड़छाड़ नू अधिक नामे चला बरी। बड़ा कामला के नाम है बरी। तो इस तरह से मतलब इसन ता संगठन कमजोर मन्ना गही नाते नांग एकजुट मा मनदत औंगे सारा लोड, सारा परेशानी एंग्है मइय्याँ चला बरी। तो ये रिपोर्ट बहुत बढ़िया, मतलब आस हूँ मने लिखकस रहस। अंतिम लाइनन एन पढ़ार की मेना तेंगा बेद्दन निमन। मैं यह भी सलाह देना चाहूंगा, आयोग अज्जुन ता सलाह चिच्चस प्रशासन गे, है ना, आस लिखचस, नेका लिखचस प्रतिलिपि नू, श्री एस एन प्रधान, अपर पुलिस महानिदेशक, अपराध अनुसंधान विभाग, रांची, झारखंड। श्री शीतल उरांव आरसी, उप महानिरीक्षक पुलिस रेंज, रांची। श्री भीमसेन टूटी, वरीय आरसी अधीक्षक, रांची। धर्मगुरु बंधन तिग्गा, मतलब एमा गे तंग्है रिपोर्ट जे आयोग गिर अदिन तैयस, लिखचस, मैं यह भी सलाह देना चाहूंगा कि इस स्थल की ऐतिहासिक मान्यता, विश्वास, शुचिता को मद्देनजर रखते हुए सामान्य प्रशासन सरकार को अनुशंसा करें कि आपसी भाईचारा शांति बनाए रखने के लिए इसके अगल-बगल में भूमि पक्का स्ट्रक्चर ना बने तथा भूमि अधिग्रहण के द्वारा उक्त जमीनों को लेकर राजी पड़हा समिति को दिया जाए तथा इसका घेराबंदी कराया जाए। ये आयोग गे भी चिट्ठी मतलब बंचा, मने नंग्है जे अनुसूचित जनजाति आयोग रई, कि आदिवासी गही हित नू बात ननी, तो आस आ पद नू रहचा सब की नंजस। तो ये मामला रई। तो नंग्है गुसन जे भी छोटा मोटा प्रमाण रई, शायद 1962 नू नंग्है अगर बुजुर्गर अगर राजपालस गही रिपोर्टन अगर उइनर आना, तो और बेस मनो ताकन, और सुगम दौले मनो ताकन। लेकिन माने आ रिपोर्ट हो सके, 1962 नू अगर इसन अगर डॉक्यूमेंट्स अगर बेद्दतारो, रांची नू कांड मंजकी रहचा, रांची ता दिम डीसी रहचा, तो आ पेपर गुट्ठी ख़क्खरा उंगी, लेकिन 56 खाता, खाता नंबर 56, प्लॉट नंबर 25, 19 डिसमिल, मुड़मा चौक नू नीम एरा लगदर, पूरब और पश्चिम। इसन ईदगाह बना लगिया, आ ईदगाह इदी बदरी नू असन चीरा। ताकि मुड़मा जतरा शक्ति स्थल नू किसी भी दूसरा आलर की कोई हस्तक्षेप मा मनो। शांति ते अपन अपन ननोर एन्ने बारे। तो आ मोहरम गे भी नंग्है निर्णय मना चुक्की रई और लिखा पढ़ी मना चुकरर की चीरा भी केरा। अब अंतिम निर्णय प्रशासन गे होना रई, आद एन्देर बई, बाकी नंग्है निर्णय तय रई। तो इन्देम बअर की एन नंग्है कत्थन मुंजलदन, बाकी बात के थोड़ा सा गलत मनी करी, बाकी अक्कु नंग्है मझी नू विचार भी उइयोर। इदिन ती पहले एन चाहोन कि नंग्है लइयो तरंतु भाई सिन चादन का जो बरोस और इदी इतिहासन प्रकाश डालते हुए एकासे नंगे आगे की और रणनीति बनो, एकासे नंग और ननो, आ कत्थन उइते हुए, कत्थन बरई।